अच्छा बेबे, एक कहानी और सुनिए, सुखदेव महाराज की है या भी। अच्छा बेबे, एक राजा था, राजा था तो वो रोज अपनी कचहरियां में जाया करता, आया करता। एक छोटा सा बालक था, जोहड़ कै ठारा, बैठा बैठा माटी खोदे जांदा, करे जांदा, और न्यू कह जांदा, खोदेगा सो पड़ेगा, करेगा सो भरेगा, खोदेगा सो पड़ेगा और करेगा सो भरेगा। अर राजा आंदा भी सुणता अर जांदा भी सुणता। राजा कै कोई संतान नहीं थी। राजा नै सोची, इस बालक नै ले मैं ले चालूं। ओ बोल्या, रे बेटा, तू के कहवै? महाराज जी, मैं न्यू कहूँ, खोदेगा सो पड़ेगा, करेगा सो भरेगा। बोल्या, भाई, फेर तू किसका सै, कित रहवै है? बोल्या, महाराज, मेरा तो कुछ नहीं, मैं तो राजा, बोल्या, आड़े रह्या करूँ। बोल्या, भाई, एक बात कहूँ? बोल्या, कहो। जै भाई तू नाराज ना हो तो मेरे घरां चाल तू, मेरा कोई संतान ना है अर मेरा बुढ़ापा का सहारा हो ज्यागा। अर भाई, तन्नै आड़े तै पांडा छुट ज्यागा, तू जाड्डे में गर्मी में जोहड़ कै कांठे बैठा रह। बोल्या, ठीक सै राजा, जब तू प्रसन्न होकर कहवै तो मैं चाल पड़ूंगा। राजा भी उसनै घरां ले आया। घरां लिया तो राणी नै बोल्या, राणी, अक देख, मैं छोटा सा बालक सै, अपणे घरां लिया, अपणे कोई संतान ना थी, अपणे बुढ़ापा का सहारा हो ज्यागा। अब राजा, ठीक सै। फेर वा लुगाई हो इधर उधर की बखाण आली, कई लोग, "ए, के रा किसका होगा, चौधर का सै, चमार का सै, तम इसनै अपणे घरां राखोगे?" बोल्या, बेबे, कुछ ना, म्हारा संतान हो जा, बुढ़ापा सहारा, म्हारा अन्न धन की तो कमी नहीं, कोई न कोई तो इसका वाली वारस बणे, के राखेगा। फेर वा ना मानी, ना मानी तो, वो तो गणेश महाराज था, वा राजा गेल्या लड़े झगड़े जाती। फेर एक दिन उस गणेश महाराज की दया तै वा गर्भवती होगी राणी, गर्भवती होगी तो भगवान की कृपा से, गणेश महाराज की दया तै 9 महीने उसका बेटा हो गया। बेटा हो गया तो वो तो इस तरह बढ़ण लाग रहा जैसे कि उसके पक्ष का चंद्रमा बढ़ता हो, दिन प्रतिदिन इसा बढ़ण लाग गया। वो दोनों भाई एक सार होण लाग गए। फेर राजा उनके के करता, एक से जूते ल्यांदा, एक से कपड़े ल्यांदा, एक से टोपी ल्यांदा, उनके मतलब हर कपड़ा जो भी ल्यांदा, दोनों का एक सरा ल्यांदा। वो दोनों हूबहू इसे लाग्या करते, जाण दोनों राजा के बेटे सैं। दोनों के दोनों खूब खेलते कूदते, दोनों भाई इकट्ठे रहंदे, इकट्ठे खाणा खांदे, इकट्ठे स्कूल में जांदे। उन्हें कई दिन हो गए, स्याणे हो गए, स्कूल में जाण लग गए। स्कूल में जाण लगे तो एक आधी फेर लुगाई उल्टी सीधी लाण आई, "इब तो थारे भी संतान होगी, इब तुम इसका के करोगे, इसनै तो छुटवा दे, जब ले आए थे उड़ै।" तो फेर वा राणी का बुद्धि हो लुगाइयां की उल्टी बुद्धि, राणी का भी आगे पठंगा बांटे के बोल्या, "इब तो यो आधा राज बंटावैगा, आधा तेरे बेटे का जागा, आधा इसका जागा, और जै इसनै किते छोड़ जाओ तो सारा राज तेरे बेटे ही करे जागा।" उस राणी का वा बकासी आई मन में, वा आंदे आसन पाटी लेके अपनी। राजा आया कचहरियां तै, राणी बोल्या, "के बात? ताप चढ़ रह्या, सिर दुखै?" ना ताप चढ़, ना सिर दुखै। बोल्या, "इस लड़के नै जड़ै तै ल्याया था, उड़ै छोड़्या।" अक ना, मैं तो कोनी छोड़ूं, के बता, हम इसके बसाए हुए बस रहे हो, तन्नै के दिक्कत है? म्हारा अन्न की कमी नहीं, धन की कमी नहीं, तन्नै के दिक्कत है इसकी, राख ले, रहेगा। अक ना, यो रहवेगा तो मैं ना रहूं। बोल्या, मन्नै नहीं चाहिए यो, छोड़ का इसनै, जित्तै ल्याया था उड़ै छोड़्या। बोल्या, "राणी, मैं तो ना छोड़ का हूँ।" राजा नै तो उसकी बात इनकार कर दी। फेर उसनै राणी नै आपे आप अपणे मन में छल कपट सा लाया, वा एक भटियारण धोरै गई। भटियारण नै जाके बोली, "भटियारण है कहाँ?" बोल्या, "बेबे, मैं अपणे बेटे नै ना भोगड़े बनाण भेजूंगी, अर तू न्यू करिए, उसनै बाड़ में बलस दिए, बाड़ में जोत दिए, उसनै आंदे बलस जाएगा, अर तू मांगेगी जो मैं तन्नै कोड़ दे दूंगी।" बोल्या, "भी ठीक सै।" वो दोनों भाई खेलण जा रहे थे, वा बूझण तै बात कर आई। दोनों भाई खेलण थे, कहाँ लुका लुकाई, कहाँ दाई धोखा खेलण थे। खेलते खेलते उन्हें काफी देर होगी। गणेश महाराज था वो तो, शनिदेव महाराज था वो तो खुश होकर नै अर अपणे घरां आ गया। घरां आ गया तो उसका भाई था, उसकी कां ना उतरी। और वो ले रे भाई कित सै? बोल्या, "माँ, भाई तो उड़ै खेल रहा है।" ले बोल्या, "तू भुगड़े बना ले अभी।" उस घाल दिए शनिदेव का उस झोली में चणे, और वो लेकर चणे चाल दिया। और था शनिदेव, अच्छा, लेकर चणे चाल दिया तो और राम भाई रोंदा पागल रे, क्यां तै रोवै है? अक भाई, ये मेरी कां कोई ना उतरदी री, मन्नै खिजावै सै। न्यू बोल्या, "भाई ले, तू ये चणे तो तू ले जा, अर भाई मैं तेरी कां तारूंगा।" वो लाग गया, वो तो चणे लेकर, भुगड़े ले चल्या गया बड़बूजन धोरै। बड़बूजन नै उसके लेंते चणे और वो बाड़ में झोंक दिया। बाड़ में झोंक दिया तो जल गया, बुझ गया। और वो इतना कां कूं तार के घर नै गया। घरां जांते हुए उसकी माँ बोली, "रे बेटा, भाई कित रह गया?" अक माँ, वो तो भुगड़े बनाण गया, उसके कां कोनी उतर रही थी, मैं उसकी कां तारण लग गया, वो भुगड़े बनाण चल्या गया, मैं कां तार के घरां आ गया। ये बेटा तो नाश हो गया, भाजी गई बेबे, वा बड़बूजन धोरै गई, तनै तो बलस्या पाया बेचारा, तड़प तड़प के मर गया। आग में के बचा था? और रोंदी आई, पिटदी आई, हाय मर गए, हाय मर गए, हाय लुट गए, हाय लुट गए। वो तो राजा का घरां भी लुगाइयां का घर भर गया। आया राजा भी कचहरी में, तो भाई के बात, तो एक न्यू न्यू भाई हो गया, खत्म हो गया। तो फिर तड़के सांझ नै तो सारा जलसा देख लिया शनिदेव महाराज नै। तड़के उठ के शनिदेव महाराज बोल्या, "राजा, कहा मैं चल ले अपनी जगह छोड़ के, जड़ै मन्नै जाणा था उड़ै जाऊंगा।" बोल्या, "ना बेटा, तेरा भाई तो मर गया, तू," अर बोल्या, "म्हारा के सहारा, म्हारा तो बुढ़ापा का सहारा तू ही है, अगर राजा साहब याद कर ले उस बात नै जो मैं तन्नै शुरू में कहूँ था, मैं कहूँ था ना, खोदेगा सो पड़ेगा, करेगा सो भरेगा। तेरी राणी के भीतर में छल कपट था, या मन्नै मारना चाहवै थी, हैं? अर मेरे बदले में तेरा बेटा मर गया। अर मैं तो आया था जरा चल, मैं तो थारा बसाण आया था, तमने बसाणा नहीं आया, मैं तो जित आया था उड़े तो जाऊँ। अर सो अपने, एक रह गए राजा राणी दोनों के दोनों रोंदे फिरते, उन दोनों ना रखा।